परिचय शुण पारे मोर लो नागरी बर परिचय शुण बारे मोर परिचय शुण बारे मोर लो नागरी बर परिचय शुण बारे मोर परिचय शुण बारे मोर लो नागरी बर परिचय शुण बारे मोर अति मो भुवन बोलिन से अति मो भुवन तांकर नाम अति रुद्र सेन ममता जननी मोर ममता जननी मोर लो नागरी बर बारे मोर परिचय शुण बारे मोर लो नागरी बर परिचय शुण बारे मोर पारुछना हाँ विदेशी बाबू तापरे सुना अरे कहते आपण आसुथले फूल बनेलो करिबाटू बिहार तुम साथ मिसी गला गो नजर रे नजर आसुथले फूल बने गो करिबाटू बिहार तुम साथ मिसी गला गो नजर रे नजर ठिकाना मागिलम बोली एबे कही मो नाम प्रभातम सुन आग कही ठिकाना मागिलम बोली एबे कही मो नाम प्रभातम सुन आग सही गीतले खई से खरम लो नागरी बर परिचय शुण बारे मोर परिचय शुण बारे मोर लो नागरी बर परिचय शुण बारे मोर राज्य मोर हेउछि जेनाबलीपुर पिता मोर रुद्रसेन आ नाम मोर हेउछि प्रभात सतरे प्रभात
ତମ ନାଁଟା ଯେତିକି ସୁନ୍ଦର ଦେଖିବା ପାଇଁ ବି ତମେ ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଖାଲି ତୁମ ପରିଚୟ କେ କହିଲନି ଯେ? ଓ ମୋ ପରିଚୟ? ହଁ ତୁମ ପରିଚୟ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବାପା, ମୋ ପରିଚୟଟି ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣି ନିଅ। ନିଶ୍ଚୟ, ତାହେଲେ କୁହ। ଏ ବୀର ହଁ। ପରିଚୟଟି ମୋହର ଶୁଣ ଆହେ ବୀର ପର, ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣିବ। ନିଶ୍ଚୟ ଶୁଣିବି। आहे रस राज शिखर। मन ध्यान दे सुनिबा, आहे रस राजा ध्यान दे सुनिबा, आहे रस राजा शिखर। তুমি শুনি পারিছ না? শুনেছি। পল্লবী নাম মোহরে সখী মেলে আসিছি, পিতাম বিভূত সেন রত্ন ঘরে বাসস্থান। পরিচয়টি মহারা শুনিলা হে বীরবর, পরিচয়টি মহারা শুনিলা হে বীরবর। मन ध्यान दे सुनिला, आहे रस राजा मन ध्यान दे सुनिला, आहे रस राजा शिखर। ମୋ ପରିଚୟଟି ତ ଶୁଣି ସାରିଛ। ମୋ ନାଁ ହେଉଛି ପଲ୍ଲବୀ। ସତରେ ନାମ ସାଙ୍ଗକୁ ରୂପର ପଠାନ୍ତର ନାହିଁ। ବାସ୍ତବିକ ମୁଁ ସେଇ ଭଗବାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ଯେ କି ତୁମକୁ ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗଢ଼ିଛନ୍ତି। ଏ ବୀର ହଁ, ତୁମେ ତୁମ ପରିଚୟ କହିଲ, ମୁଁ ମଧ୍ୟ ମୋ ପରିଚୟ କହିଲି। ଠିକ ଅଛି ପଲ୍ଲବୀ, ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି। ଏ ହଁ, ତମେ କଣ ସତରେ ଚାଲିଯିବ? ହଁ ପଲ୍ଲବୀ,
मते जीवाक हेबो काहेकि ना मु अनेक राज्य भ्रमण करबाकू जाउछि आसुछि पल्लवी सतरे वीर ए प्रभाता प्रभाता अरे ए प्रभाता पल्लवी तुम्हें मते डाकिलो नहीं तो मु तुमको कहीं के डाकिबी सतरे तुम्हें डाकिनो ए प्रभाता हाँ तमे बोले दिन स्वप्न देखिबा आरंभ करि सारिछ नहीं पल्लवी मु सुनिबाटा भूल ठीक अच्छी पल्लवी ताली मु आसुछि ए प्रभाता प्रभाता अरे ए प्रभाता प्रभाता हालो पल्लवी एथरे कहि परिबनी तुम्हें मते डाकिनो काहेकि डाकिछ कहलो मु तुमको कहीं के डाकिछि हालो ए प्रभाता हालो तमे देखि बापा बहुत सुंदर धन्यवाद तापरे एतिकी कहिबाकू डाकिछ ना अन्य कथा अछि केमिति कहबी के जानी मते तो भारी डर मारुछि ए प्रभाता हालो सत कहबाकू गले मु ना तुमको हाँ तुम्हें मते देखिला परठू हाँ देखिला बेलाठू ए मो मनटा सही तुम मनटा खाली तब पटको मो पटकू टाणे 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 हे जाउछि तुम्हें मते देखिला बेलाठू तुम सही मनटा मो पटकू खाली टाणी टाणे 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 आले सहीटा कोन मो तो किछि बुझी पारुनी ए हाँ मोना हाँ तुमको देखिला परठू हाँ ए मो मनटा स्थिर हे रही पारनी माने मु तो किछि बुझी पारुनी सतरे कोन तुमे बुझी पारनो जम्मा बुझी पारुनी पल्लवी मो जानिछि सब पुआ पिला माने प्रथमे कहते ओ किछि बुझी पारनी आले सत कहूछि मु किछि बुझी पारुनी ए प्रभात हालो सत कहबाक गले हाँ मोना तुम्हें तुमको हाँ मते ए हालो कुह मो हाँ हाँ तुमको हाँ मते ए प्रभात हालो मो हाँ तुमको भला पाए आलो पल्लवी देखिबार किछि समय हेनी आ तुमे पुनी मते भल पाई बसिलो हाँ प्रभात पल्लवी लो प्रेम नुहे बाली घर आज गड़ी थिबो काली भांगी जीवो ए मो तुमको सतरे भल पाई हेले मो तुमको भल पानी लो आलो पल्लवी ए प्रभात हाँ मो कोन देखिबा पई सुंदरी आलो मो तुमार कण सुंदर चेहरा के कोन खाइबी तुम भली सुंदरी झियो मोर दरकार नाही आलो ये पल्लवी रे सुना गोरी मीन नयना मुठारे आउ आशार घना चाहेना मु चाहेना तोर मोर प्रेम होई पारे ना आले रे सुना गोरी मीन नयना रे सुना गोरी मीन नयना मोठारे आउ आशार घना चाहेना मु चाहेना तोर मोर प्रेम होई तोर मोर प्रेम होई पारे ना
ଆଲୋ ପଲ୍ଲବୀ ଏ ପ୍ରଭାତ ଏମିତି ଝିଅ ପିଲାଙ୍କ ପରି କଣ ପାଇଁ ହଉଛ? ସତ କହିବାକୁ ଗଲେ ତୁମେ ଯେପରି ବ୍ୟବହାର କରୁଛ ନା ତୁମର କଣ ଲଜ୍ଜା ଶରମ ବୋଲି କିଛି ନାହିଁ। କିଛି ନାହିଁ। ପଲ୍ଲବୀ ଲୋ ହଁ କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ କହିଲ? ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ଆଲୋ ପଲ୍ଲବୀ ନାରୀ ପ୍ରେମେ ବାଇ ହୋଇ ନ ଚାଲିବି କେବେ ବାଟ ନାରୀ ପାଇଁ ସୁନାଳଙ୍କା ହୋଇଥିଲା ଦିନ ଚତୁରୀ ପଣେ ଛଲେଇ ଦେଇ ଭାବୁଛ ମନ ନେବ ଚୋରେଇ ଚତୁରୀ ପଣେ ଛଲେଇ ଦେଇ ଭାବୁଛ ମନ ନେବ ଚୋରେଇ ସୁଧାନ୍ତୁ କରେ ରଚନା ତୋର ମୋର ପ୍ରେମ আলো এ পল্লবী এইটা কଣ হেছিল সତରେ ତୁମ ମୁଣ୍ଡକୁ କଣ ପ୍ରେମ ଭୂତ ଚଢି ଯାଇଛି? ଏ ପ୍ରଭାତ ମୁଁ ତୁମକୁ ସତରେ ମୋ ଜୀବନଠୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ହେଲେ କିଛି ଲାଭ ହେବନି ଲୋ କାହିଁକି ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏନି। ହଁ ତମେ ଗୋଟିଏ କଥା ଜାଣିଛ? ଆଲୋ କୁହ। ଏ ପ୍ରଭାତ ହାଲୋ ମୁଁ ମୋ ଜୀବନରେ କେବେ ବି କୌଣସି ପୁଅକୁ ଭଲ ପାଇନି। ପ୍ରଥମ ଥର କେବଳ ତମେ। ହାଲୋ ପଲ୍ଲବୀ ସତରେ ତୁମ କଥାକୁ ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିବିନି। କିଏ ଜାଣେ କୋଉ ପୁଅ ହାତ ଧରି କେତେ ରାସ୍ତାରେ ଚାଲି ଯାଇଥିବ ମୁଁ ସିନା ଦେଖିନି ହେଲେ ଏଇଟା ବାସ୍ତବିକ ହେଇପାରେ। ଏ ପ୍ରଭାତ ହାଲୋ ତମେ ଯେମିତି ମୋର କିଛି ଶୁଣିନ ମୁଁ ବି ତମର କିଛି ଶୁଣିବିନି। ସତରେ ତୁମେ କିଛି ଶୁଣିବନି? ଆଚ୍ଛା କଣ କରିବ କହିଲ? ହଁ କିଛି କଥା ମୁଁ ଶୁଣିବି ନାହିଁ। ମାନେ ଏ ପ୍ରଭାତ ହଁ ଲାଜ ନିନ୍ଦାକୁ ମାନିବି ନାହିଁ। ହଁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ମନା କର ନା କହୁଛି। କିଛି କଥା ମୁଁ ଶୁଣିବି ନାହିଁ। ଲାଜ ନିନ୍ଦାକୁ ମାନିବି ନାହିଁ। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ମନା କର ନା କହୁଛି। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି ମନା କର ନା କହୁଛି।
पल्लवी तुम्हें तो जुबक मोटे जुबक तुम्हें तो पुरुष मोपरा प्रकृति तुम्हें तो जुबक मोटे जुबक तुम्हें तो पुरुष मोपरा प्रकृति मोहर प्राण साथी हमें प्रेमानी सार गोदी पामते देखी तुम्हारे बोला बानिया आगे भेटिछि पजा प्राण धरि उठिछि पजा आगे भेटिछि पजा प्राण धरि उठिछि पल्लवी मुना तुमको ସେଇଟା କଣ এইটা পুরা আশীর্বাদ ଆଶୀର୍ବାଦ କରୁଛ ମୁଁ ଆଶୀର୍ବାଦ କରିଛି ଯେ ତମ ସହିତ ମତେ ନେଇକି ଏଠୁ ଚାଲ ଖାଲି ପଲ୍ଲवी ସତରେ ମୁଁ ତୁମକୁ ନେଇକି ରହିଛି ତୁମେ ଏଠାରେ ଚାଲିଯାଅ ମୁଁ ଯିବି ତ ତମ ସହିତ ଯିବି ମୁଁ କୁଆଡେ ବି ଯିବିନି ଆଲୋ କେତେ ଥର କହିବି ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉନି ତୁମେ ବୁଝୁନ କାହିଁକି ସତେ କଣ ତମେ ମତେ ଭଲ ପାଉନି ଆଲୋ କେତେ ଥର କହିବି ଲୋ ପଲ୍ଲवी ସତ କହୁଛି ତୁମେ ଏଠାରୁ ଚାଲିଯାଅ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି କିନ୍ତୁ ପଛରେ ମତେ ଡାକ ପକେଇବନି ହେଲା ଆଲୋ ତୁମେ ମୋର କିଏ କି ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୋର ଗୋଟେ ସର୍ତ୍ତ ଅଛି ତୁମର ପୁଣି ସର୍ତ୍ତ ଠିକ ଅଛି କହିଲ କଣ ସେ ସର୍ତ୍ତ ସେ ଗଛ ଉପରେ ଗୋଟିଏ ଚଢେଇ ଅଛି ତାକୁ ଆଣି ମୋ ହାତରେ ଦିଅ ତାଙ୍କୁ ନେଇ ମୁଁ ଚାଲିଯିବି ନାଇଁ ତ ମୁଁ ଦେଖିପାରୁନି ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ ଦେଖେଇଦେବି ଦେଖିଦେବ ହଁ ପରା ଠିକ ଅଛି କୋଉଠି ଅଛି ଆରେ ସେଇ ପାଖରେ ନା ତ ମୁଁ ଦେଖିପାରୁନି ଦେଖାଯାଉନି ନାଇଁ ସତରେ ଦେଖାଯାଉନି ନାଇଁ ଜମା ଦେଖା ଦେଖାଯାଉଛି ନାଇଁ ତ ଆରେ ମତେ ପୁରାପୁରି ଦେଖାଯାଉଛି ଦେଖାଯାଉଛି ଏମିତି କୁଣ୍ଡେଇ କଣ ମତେ ଚଢେଇ ଦେଖୁଛ ସେଠି ରହିକି ବି ଦେଖେଇ ପାରିବ ହଁ ହଉ ବାବା ଠିକ ଅଛି ଆରେ ଦେଖୁନ ସେଇ ପାଖରେ ନାଇଁ ତ ତାই ଟିକେ ତଳକୁ ଏତିକି ଆଉ ଟିକେ ଏତିକି ଆଉ ଟିକେ ବିଲ ଏତିକି ଆଲୋ ଏଇଟା କଣ ଜହ୍ନି ଅଚୁନ୍ନା ପୁଅକୁ ଏଇଟା କଣ ସେଇଟା ପୁରା ସେସବୁ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି ଚାଲିଯାଅ ସତରେ କଣ ମୁଁ ଚାଲିଯିବି ଆଉ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଯାଉ ମ ଯାଉଛି ମୁଁ କଣ ତୁମକୁ କାଖେଇକି ରଖିଛି ଚାଲିଯାଅ ଆରେ ଯାଉଛୁ
अरे ये कौन वो कली से रूपसी को ठारे जेबाकू कहली हेले गोटे कथा से रूपसी को देखला बेलाठू ए मो मनरे से रूपसी को तामन को बांधी रखी। हाँ कहबाकू गले मो पल्लवी को बहुत भल पाए हाँ टिके थट्टा कली बोली कहीदेली बोली पल्लवी चली गली हेले पल्लवी भी ना कण मु बंची पारिबी आलो ये पल्लवी सत कहबाकू गली मु तुमको भल पाए आमी तुमको भलबासी आलो पल्लवी मो धनटा मो सुनाटा तुम्हें मो पाखक चली आस आसल पल्लवी ए पल्लवी आउ अभिमान करनी तुम्हें मो पाखक चली आस आलो पल्लवी कहबी आलो तुमको टिके थट्टा कली बोली तुम्हें मो पर अभिमान कर एठारे चल जाउथल आलो पल्लवी कहबाकू गले ना मो तुमको तमे मते हाँ पल्लवी मो तुमको भल पाए तम देखानी भल पाइबाकू तम पाखरे रखि थाओ सत कहछ पल्लवी 11 कोचियो को मागणा रे बांटी दबो आलो ये पल्लवी सत कहूची पर ए प्रेम देखाणी प्रेम नुहे एटा हेउची सत सतिका प्रेम पल्लवी लो सतर तमे मते भल पाओ हाँ पल्लवी ताले मो हाथ रखि को तमे मते केबे भी पर करबनी आलो तुम हाथ रे हाथ दे कथा देउची सत कहूची साथी मु तुमको केबे भी पर करिबिनी पल्लवी ई सतरी तुम्हें मते भल पाओ ना हाँ हेले पल्लवी तुम्हें जिते बेले मते भल पाओ मु तुमको भल पाए आस आमे जा गाई जीबा ये साथी सतरे आमे थकी गलुनी आस एठा टिके विश्राम करिबा तापरे चली जिबा आम गंतव्य पथरे चली ठीक
Oh, no, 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 no. এই এই তোরা কিছু দেখি পারেনি তুই তো খানি তো বাজে যে পাটনা মজা রোডে পড়েছিল বেটা এখানে তো ওপা রাস্তা এটা হচ্ছে মামুর রাস্তা মানে তো মামু রাস্তা হয় ହେଲେ ତୁ କିଏ ବେ মুখে ହଁ মুই তো হচ্ছে ভগবান ତୁ ହେଉଛୁ ଭଗବାନ হয় ସତରେ ତୁ ଭଗବାନ তোমার 1 फुट बा मैं भगवान है ତୁ ହେଉଛୁ ଭଗବାନ है ସତରେ ଭଗବାନ तुम के मैं ठगबी कह हो ଏଇ ସତ ତ ତୋ ନାଁ ଗାଁ ଠିକଣା कह हला ତୋ ପରିଚୟ ताहेले तमे मन ना का जानबो ହଁ मोर न हला कालिया कृष्ण अरे हम बुआ न हला वासुदेव अरे हम मामू न हला कंस Oh, no. ଜମା ବୁଝିପାରିଲିନି बुझनी परी ନାଇଁ ताहेले मुई तमके केंता करी कहले बुझबो ଆରେ କେମିତି ବୁଝେଇବୁ हाय ହଁ गीत स्वर बुझाइबी ଗୀତ ସ୍ୱର କହିବୁ हाय ହଁ ଠିକ ଅଛି କହ। हाँ ठीक अच्छे ହଁ नहीं डर बाबू तो के मैं पिटा पुटी नहीं करे ତୁ ମୋ ପଟକୁ ଚାଲି ଆସୁଛୁ मैं तो ई माइक रखे आसुथी ଆରେ କହ ताहले मोर नागा जानबो ହଁ मोर नागा सुनबो ଆରେ ହଁ देख ताहले तोर कान के डरबू तोर नाक के डरबू और तोर गोड़ दुईटा उसार करबू और सुनबू ताहले कहू चाहे रे बाबू ଆରେ କହ କାହିଁକି ଛପ ପକେଇଲୁ छेपो नहीं छेरे बुआ ଆଉ मोर कुकुर कंठ के बाहर करू छे ଓ ସାତ ସୁର ତାଲ ଲୟରେ ଗାଇବା ପାଇଁ हाय हाय हेती लगे प्रैक्टिस करू छे କହ ତାହେଲେ କହ। ताहले सुनबा ହଁ ताहले रेडी ହଁ पोजीशन कली आरंभ कली ଏଇ ଏଇଟା କଣ केनटा ଏଇଟା इटा तो हमर भगवान मनर स्टाइल ଭଗବାନ ମାନକ ହେଲେ ମଣିଷ ମାନ ତ କେବେ ଆମେ କରୁନୁ ଏମିତି देख नो माने पिला माने तमे स्टाइल नहीं करो चला माने इंस्टाग्राम गोटे एला करता दीटा गिजे कर फिल्म बनाला पूरा बन जद बुआ अरे हे ननिर कथा तो नहीं कहबो ना बहुत पल के एंते उठे दो छ मोबाइल गोटे के तो धरी कर दांत दीटा गिजे कर देखि कर बुआ ଆରେ ସତ କହ ତୋ ପରିଚୟ मोर परिचय सुनबो ହଁ ताहले तक मैं ध्यान करी कहबी ते कले कले को सुनबो ଆରେ ତୁ କହ ताहले कहू तेरे बाबू कहू जब तक सुनबू ଆରେ କହ कहने के ठका ठुके नहीं करबू ଆରେ ଶୁଣୁଛି କହ हाँ हाँ कहू चा सिहारी ଏଇ କଣ ସେମିତି ଚାଲିଥିବ ନା କହିବୁ कहू चरे बुआ सारा खाली क बोलुथी सिना Oh, no. ताहले सुन गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्मा तस्मै श्री नमो नमः ए धन काय कट कट जाउछे गरी सगर गाडी ए धन काय कट कट जाउछे गरी सगर गाडी
बहाल गुनी तक से बिहन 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 सते चले जीवा तो कुहाल गाड़ी तो सगड़ गाड़ी ए धन काट तो जाओ तो गाड़ी दो सगड़ गाड़ी শালা বনে বনে বলে ডিস্টার্ব করছি কা তুই হেউছু মুই হচ্ছে ভগবান ভগবান হ্যাঁ সতরে তুই ভগবান তোমার এক ফুটবা আমি কলিয়া কৃষ্ণ কলা কৃষ্ণ তুমি ভগবান তাহলে দেখো ডাউট করছি বল দেখো কোলা কোলা আছে না গাগরে মুড়ে দেখো এই ঠিক আছে তুই যদি ভগবান হ্যাঁ। তাহলে মতে গোটে কথা ক কে হলা ভগবান তো কেবি জোতা পিন্ধন্তিনি এটা এ জোতা ভগবান কেবে জোতা পিন্ধন্তিবে আহা তাহলে তুই মোর তল ফালকে ডাউট করুছু গো কে কাকে জুতা পিনেছে কাকে পিন্ধিছু কে কাকে পিনেছে হ্যাঁ কাকে পিন্ধিছু টাগাল কহবি রে বেটা তাহলে শুনবো তোমার গাহার যেতে মধুয়া এই আম গাঁ লোক মধুয়া কହୁଛୁ বে नहीं नहीं তোমার গাহার লোক তো প্যান পিস আর আমি অমৃত পিস এই সত্য কহ সত কହୁছে রে বুয়া তোমার গাহার যেতে মধুয়া কলা মানে মদ তো পিও ছত তার সঙ্গে বড় বড়টা গেল পিও ছত সেটা কোন বে সেটা তোমার আরে ফল্টার কি ফল্টো কইস বুয়া তুমি তো পিস তুমি নি জানো হেলে তোর অসুবিধা কোন হেলা মোর পেট অসুবিধা হলা হ্যাঁ তো অসুবিধা পিও ছতর বাবু মনে পিও ছ তুমি রাস্তা ঘাটে কাঁকে কাতরা ফিকুছ এতি লাগি কাঁচ কুজনি খুপে বললি আর জোনাগর বোর্ড গোটে ঘিনলি আর পুনি করে পলে ଆଉ ଗୋଟେ କଥା କହ ହେଲେ ଗୋଟି କଥା कहला ତାହେଲେ ପଛପଟ हाँ ପଛପଟ କାହିଁକି ଆଗପଟ ପିନ୍ଧିଛୁ ଆଉ ଆଗପଟ କାହିଁକି ପଛପଟ ଏମିତି ତ ଭଗବାନ କେବେ ପିନ୍ଧନ୍ତିନି ओहो ताहले तू एने के डाउट कलु ହଁ इटा गल कहबे रे बाबू इटा होचे हमर भारत और पद फलता होचे पाकिस्तान जदि भारत और पाकिस्तान भितर रोड़े ही गला ତାହେଲେ खुचा कुचा हला ହଁ बेटा मने जिन गल तो गोटे के मरबो मरी गले कहा लके जीवो ତା ପାଖକୁ मर लके କାହିଁକି ଚାଲୁଛୁ सेती लागे मैं पच किंद्रो ଚାଲି ଚାଲି ଯା हाँ ଚାଲି ଯା चली जीबी ହଁ जे गोटे कथा हो ଆରେ କହ आमे ताकर संगे पदे कथा है मो ତା ସାଥିରେ ବେ ए दामर साथी संगे ତା ସାଥିରେ मोर संगे कथा है मो ताकर संगे हो बुआ ପଲ୍ଲବୀ ସାଥିରେ ମୋ ସାଥୀ ନା ହେଉଛି ପଲ୍ଲବୀ कहना ପଲ୍ଲବୀ पलबी जे आमे तो कथा है मो बोलु छु आमे केना पला मो ପଲ୍ଲବୀ ଲ ए पलबी आई लव यू ତୁମ ସହିତ କିଛି ମୁହୂର୍ତ୍ତ ସେ କଥା ହେବାକୁ ଚାହୁଁଛି हाय गो तमर आर मोर पर्सनल मीटिंग अछि ग ମାନେ आमर भगवान और भक्तर मीटिंग अछि ଭଗବାନ ଆଉ ଭକ୍ତଙ୍କର କଥାବାର୍ତ୍ତା हाय हाय ଠିକ ଅଛି କହ ମୁଁ ଏଠି ଅଛି तमे थिले काम नहीं बाजे हो ମାନେ तमे खुटा लके जहा ଏଠି ଥିଲେ ହେବନି नहीं है रे बुआ नहीं है आर खाना जा
Huh? Huh? Excuse me, go. Excuse me, Radha. ए राधा सुनो ने गो क्या है गो মনে রাধা নই মনে হচ্ছে পল্লবী मीठा कहा गो तुम ना तो राधा है ତମେ ବୋଧେ ପୁରାପୁରି ପାଗଳ ହେଇଯାଇ ସାରିଛ तुम लगे मैं बोया गली जीवी गो କଥାବାର୍ତ୍ତା ସରିଲା আমার কথা নি সর্বাতারে বাপদে কথা নি আবর্তাল না গো কই দেন গো ଆଉ କେତେ ସମୟ ଲାଗିବ আর ছনেক লাগবা রে বুয়া ଟିକେ ସମୟ ଲାଗିବ হ্যাঁ আর ছনেক লাগবা না ঠিক ଅଛି যা রে বুয়া ঠিক আছে যা।